जय शिवालाल डॉक्टर पांडुरंग चव्हाण ઘણા દાડેથી વિચાર કરું તો એકચ્યુઅલી આપણે ગવર્મેન્ટે સૌ એક સ્પેશિયલ ફિઝિયોથેરાપીનો વિડીયો બનાવવાનો સેરે પહેલાં મારે ઇન્ટ્રોડક્શન દીધું છું ડૉક્ટર પાંડુરંગ ચૌહાણ મારે ગ્રેજ્યુએશનમાં ગવર્મેન્ટ મેડિકલ કોલેજ નાગપુરથી કીધું છું અને મારે પોસ્ટ ગ્રેજ્યુએશન GS મેડિકલ કોલેજ KEM મુંબઈ વતી કીધું છું કરન્ટલી અંબાની હોસ્પિટલમાં વર્કિંગ છું तो एक्चुअली ये जे व्हिडिओ फिजिओथेरपी इन बंजारा तो बेसिकली हे जे उद्देश की आपण जे गोरमाटी समाज ही ऑल ओव्हर इंडियाમાં રહેશે અને आपण બોલી ભાષા એક જ છે તો પ્રत्येकाने વિડીયો કળી કે તાણે મેં વિડીયો गोरमाटी में બનાવું છું तो स्टेप बाय स्टेप आपण देखायचं की फिजिओथेरपीरो फायदो कोणचे रोगे पर कोणचे डिसीज पर होऊ शकते तो शेरे पहिला जे आपण नेक पेन बद्दल आपण डिस्कस करायचं तो नेक पेन रिझन काय राहू शकायचं और कारण काय राहू शकायचं आणि बरोबर उपचार पद्धती काय फिजिओथेरपी रे जे घर बसून काम करताना बरोबर रिलीफ लेऊ शकतो म्हणजे तुम्ही आराम मिळू शकायचं तो शेरे पहिला नेक पेन रिझन जे बेसिकली તમાર एज जे 40 ઉપર जर हो तो डिजनरेटिव चेंजेस आता आणि इंटरप्रेटेड डिस जे दी मनकार माय जे डिस रस उझिजताणी नव कंप्रेशन येताना पेन येऊ शकायचं पेन बेसिकली नेकेम येऊ शकायचं किंवा रेडी येताना शोल्डर येऊन तुम्हाला हातेम होऊ शकायचं टिंगलिंग सेन्सेशन होऊ शकायचं नमनेस होऊ शकायचं येवर क्लिनिकल फीचर्स म्हणजे नेक पेन जे हेरोज તમને ये तिन्ही ओरमाय रेऊ शकायचं दुसरो जे रिझन्स जर તમાર એજ 30 आणि तरी તમને पेन हेरो हो तो और साરું કારણ છે તમે ગાડી ચલાવી રહ્યો છો સડન ઓલ ઓફ સડન બ્રેક મારી રહ્યો છો તો ઓર માય જર્ક आता आणि नेकेर माय जर्क आता आणि हानो मसलेर माय स्पाझम आता आणि તમને पेन होऊ शकते दुसरो एक रिझन છે બેડ પોસ્ચર તમાર બેસતું તમે હાનો બેસરે છો પ્લસ ઉઠતું બેસતું તમાર नेकेर પોઝિશન બરોબર છે ને કોઈ કારણ હોऊ शकते तिसरो एक रिझन છે की ओव्हरवेट जर તમારું वजन जास्त हो कारण काय आहे ॲक्च्युली नेक मसल जे आपण पोस्चर मसलचं हे तो वो कॉन्स्टंटली म्हणून वर्क होणार अगेन्स्ट ग्रॅव्हिटी तो तुम्हाला वजन जर जास्त होऊन पहिला तीस तो बरोबर कॉन्स्टंट प्रेशर आता आणि मसल्स पासून जाता तुम्ही पेन होऊ शकत वो रिझन्स और ऊपर आपण ट्रीटमेंट फिजियोथेरपी ट्रीटमेंट काय और ऊपर आपण डिस्कस करा तो सेरे पहिला तो तुमने आर्गोनॉमिक एडवाइसेस घेऊ पोस्चरल करेक्शन घेऊ की आयडियल तुमने खूप बेसिनचा व्हायचं खूप सोयांचा व्हायचं प्लस दुसरं जे जे होम रेमेडीज म्हणजे बरोबर काय उपचार पद्धतीचं जो તમને પૂછું શેરે પહેલા જે છે પેસ્ટુઆ તમાર નેક પોસ્ચર તમે देखू શકો છો એ હાનું સ્ટ્રેટ તમાર નેક જે છે પ્રોપર ટ્રંકેબલ રેન્સ આવે સ્ટ્રેટ હાનું जर તમે ઓફિશિયલ કામ કરે हो तो તમાર કમ્પ્યુટર જે પોઝિશન છે તમાર આખી બરોબર રેન્સ આવે કે જેને કરું તમાર નેક સ્ટ્રેટ રહે સેકન્ડ સોતું વાળા જે છે તમને ધ્યાન રહે છે કે જે સરાણા તમે લઈ રહ્યો છો जो पिलो जे તમે લઈ રહ્યો છો वो मीडियम साइजर पिलो रेंजचा जास्त बारक्या बिसाय नाही जास्त मोठो बिसाय नाही आणि जास्त कडक आणि जास्त नरमपणाचा आहे नाही फॉर्म रेंजचा ओके तो वो एक તમને ધ્યાન રાખવાનું પ્લસ ઉઠતો વેળेस हमेशा तम एक करोटे पर हे उठो तो बेटर रे कारण काय त्याचा आपल्याला ऑल ऑफ सडन जेव्हा हानू उठा जातो नेकेर माय जर्क आता वो एक सुद्धा एक पेन रिझन राहू शकतो टू अवॉइड करे सरू आपण एक खुशी पण येताने एक बाजून फरताने उठेनचा असं प्लस वजन તમને પાડે છે નહીં जर ऑलरेडी તમાર नेक पेन કરી હું તમાર एज 40 ઉપર હોવાની ત્રાસ રહો તો हेवी जसे आपल्या गोर भाई बेनचं जे खेळणार नाही किंवा छोटे छोटे ताणणार नाही रच होतो काम पोळणारच की तारीर नाही वजन पोळणार कोई लकडी भारोली आहे कोई पाण्यात घडे आली आहे तो वजन काय ह्याचं वजन माथेवर पाडे तो आजी वो कम्प्रेशन आता नाही आजी वो पेन તમને न वाढू शकतो टू अवॉइड करे सारू એ તમને કરેલ છે નહીં आणि जेव्हा पेन स्टार्ट असेल सुरुवातीला एकदम बर्फ लगाडू શકો છો 15-20 મિનિટ સર એક દાડે दिवाळा जर बर्फ लगाडे तो डेफिनेटली वर फायदो તમને जर घन दाडे घेऊन 3 आठवड्यापेक्षा जास्त हे घेऊन તમને नेक पेन हो तो 15-20 મિનિટ સર गरम પાણીનું શેક લેવું શકો છો ઓરો બી તમને બેનિફિટ્સ દાડે दिवाळा તમને નું કરે છે अब नंतर માં તમને एक्सरसाइजेस कोणशी કરે છે ઘરે બેસન वो તમને કેવું છું પણ એક ધાને પ્રકારે તમને ની આયના સમોર એક્સરસાઇઝ કરે છે જેનેકरून તમને કળે કે તમે કાય બરાબર કરે છો શું કરે છો વિઝ્યુઅલ ફીડબેક તમને મળે એવડથી તો સેરે પહેલા જે આપણે રેન્જ ઓફ મોશન એક્સરસાઇઝ કરે છે નેકેરી वो તમને સ્ટેપ બાય સ્ટેપ मध्ये કળું છું તો સેમ ઓર્નિયાઝ રિપીટ કરે છે કાય મિસ્ટેક કરે છે નહીં સેરે પહેલા તમારો પોસ્ચર બરોબર રેન્જ આવ સ્ટ્રેટ देखू શકો છો તમે તો પહેલી મૂવમેન્ટ જે છે એ स्लोली हानो हेठले जायचं स्लोली हानो
ઉપર લઈ જાય છે, સ્લોલી હેઠળ લઈ જાય છે, સ્લોલી ઉપર લઈ જાય છે. આનું અહીં 5 रिपिटेशन આપણે લાર 5 आणि मुंडाक 5 करेल છે. नेक पोझिशन प्रॉपर ट्रंके पर रेंज आहोत आणि स्लोली हेठळ आणि स्लोली ऊपर आणि एकदम एक 10 किंवा 5 सेकंड्स તમને હેઠળ લઈ જાવ જના થાંભે છે અને 5 સેકન્ડ ઉપર લઈ જાવ. जर તમને गिडीनेस हो तो તમને એની એક્સરસાઇઝ કરી છે, ચક્કર વગેરે જર આતો हो तो सेकंड एक्सरसाइज છે स्लोली राइट साइड इन તમને રોટેટ કરે છે. 5 रिपिटेशन राइट साइड इन करो, 5 रिपिटेशन लेफ्ट साइड इन करो. सेम 5 सेकंड તમને નહોતો થામણ રગાડે છે. સેમ જો હું કરું છું સેમ હું જ रिपीट કરે છે તમને. અને એક મુવમેન્ટ લીધા હાનું किंवा हाનું वेगवेगळे डायरेक्शन इन हाનું बिलकुल લઈ જાય છે. सेम स्ट्रेट रेंज ऑफ नेक आणि स्लोली राइट साइड इन, स्लोली लेफ्ट साइड इन. 5 रिपिटेशन आणि 5 सेकंड તમને નહોતો થાંભાય છે. आणि थर्ड जे છે थर्ड रेंज ऑफ मोशन एक्सरसाइजेस स्लोली તમારા राइट साइड इन, नेक स्ट्रेट रगडनच राइट साइड इन लेयरचं आणि लेफ्ट बाजू. सेम 3 सेकंड 5 सेकंड तम थांबू શકો છો आता. दोई साइड इन 5 रिपिटेशन. पहिला एक तो पहिला तुम एक साइड फिनिश करो, अदरवाइज तुम अल्टरनेट सुद्धा तुम हे करू શકો છો. ये होगी रेंज ऑफ मोशन एक्सरसाइजेस. और नंतर आपण स्ट्रेचिंग करायचं. स्ट्रेचिंग को करायचं હું તમને મદદ કરું છું. तो पहला जो स्ट्रेच છે ત્યારે પહેલા તમારા તમે રાઈટ સાઈડ जर लेफ्ट साइड जर स्ट्रेच करो तो लेफ्ट हँड हेठं पकडलो स्टूले पर किंवा चेहऱ्यावर जर तुम्ही बैठे हो आणि जमणे हातीથી हात आणून लार લઈ जायचं आणि स्लोली राइट साइड इन खिचायचं. तर मग लेफ्ट साइड इन ये पोर्शन इन तुम्ही स्ट्रेच फील करू શકો છો. आणि आता जे છે कमीत कमी તમે 15 सेकंड તમને थांबायचं स्लोली आणि अपोजिट साइड सेम नेक एअर में बी स्ट्रेट जो आणून रोटेट न ह्यांचा आवाज किंवा आजूबाजून जायचा आवाज सेम डायरेक्शन जेवढी आपण पुल करायचं ओ डायरेक्शन जायचं. आता मी तुम स्टार्टिंग 3 रिपिटेशन इथे करू શકો છો, मग 5 रिपिटेशन हळूहळू मग 10 रिपिटेशन पर्यंत स्ट्रेच करू શકો છો. अब दूसरा जे इज स्ट्रेच शोल्डर आपण जे स्कॅपुलर स्ट्रेच करता हूँ एक्चुअली अभी जे पोजिशन तुम्हारे हाथे राइट हँडेर आहे ही हानो रगाड्यांचा आवाज आणि हानु आणि दुसरं जे नेक जे दुसरं जे एअरमेंट इज नेक एन स्लोली हेठळ लेयर्स त्यामुळे हळूहळू आहे ना दुसऱ्या हाती ती पुश करू શકો છો. ही हानु अगेन 15 सेकंड તમને थांबायचं आणि 5 रिपिटेशन सेम ऑपोजिट डायरेक्शन एम करायचं. हात हानु ही लार जावचं आणि नेक अंगा आवाज. तो ये सुद्धा 5 रिपिटेशन तुम्ही करू શકો છો. और नंतर जे तीसरो स्ट्रेच છે તમારા હાથ આનો મુંડાક શોલ્ડર સ્કેપ્યુલર જે આપણો બેક મસલ છે ઓન થોડા सा આનો સ્ટ્રેચ કરે છે. આનો મુંડાક રખાડે અને સ્ટેબલ રખાડે फक्त नेक मूवमेंट मुंडाक लायचं 15 सेकंड होल्ड प्लस अगेन रेस्टिंग पोझिशन म्हणजे पहिल्या पोझिशन मध्ये जायचं. परत तुम्ही बॅक मसल मात्र स्ट्रेच फील करियो. आणि थर्ड जे एक्सरसाइजचं म्हणजे स्ट्रेंथनिंग करायचा म्हणून आपण आयसोमेट्रिक स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस तो को करायचं मग તમને કરું સેરે પહેલા हात जे છે આપણો કપાળે પર મેલેचं आणि 40% फक्त તમને जोर લગાડેલું म्हणजे ई मूवमेंट हानो जारीचं ઓનમાં હાથેથી રેजिस्ट करू છું. એ હાનો 40% फोर्स તમને फक्त લગાડ્યાचं 5 सेकंड होल्ड करायचं आणि रिलीज करायचं. मुंडा 5 रिपिटेशंस, लारा 5 रिपिटेशंस, साइड एंड 5 रिपिटेशंस, ये साइड एंड 5 रिपिटेशंस. ध्याने मात्र रगड्यांचं की तुम्हारा नेक पोजिशन जे છે वो स्ट्रेट तुम्हारा पोस्चर प्रॉपर रहेंचा आवाज ये તમને करायचं. ही स्ट्रेंथनिंग हेगी. और नंतर दुसरं जे છે शोल्डर श्रग्स काचा वो भी अभी एरमाय कायचं आपण दाबेर काय करायचं नाही म्हणजे आपण रेजिस्ट जे करते रेजिस्टन्स द्यायला करायचं नाही कारण ही अगेन्स्ट ग्रॅव्हिटी आपण मुवमेंट करायचं. जे कॉलर मसल्स और सर्व एक्सरसाइज ते स्लोली तुम्ही म्हणून ऊपर ले जायचं 5 सेकंड होल्ड करायचं स्लोली डाउन. इथं उभरण करू શકો છો. आपण चेहरे पर बैठे तो थोड़ा डिफिकल्ट जाणं છે तो तुम स्टूले पर बेसन तुम इजीली करू શકો છો. स्लोली डाउन अप 5 सेकंड होल्ड करें स्लोली डाउन. एर भी तुम 5 रिपिटेशन करू શકો છો.
એ જે વેરિએશનમાં તમને એમ કહેવો તો એ શું કરવા માટે મેન તો એ લાઈક કરો, શેર કરો. જય સ્વામિનારાયણ.